हले जो इथे छाना है ना भी अच्छा बात है जल्दी कर तव्हांखे पहिरीं वार्निंग मिली चुकी आहे त तव्हां वॾे बि असांखे ॾियो ए मज़ा नथी जो मूंखे पहिरीं खां अथव चङे साईं साईं वीचार अकल खां अंधो आहे बसि ओके छा जीवान ए छा जो सदा देर मां छा मिले तव्हां ॻोठ जा वॾी रहा तव्हां पंहिंजो गॾिजी पंहिंजो मसइलो हल करे छॾियो छा मिले तव्हां वड्डो आला तुल्लो असांखे सेखारण जहिड़ा असांखे ख़बर न आहे कोई ख़बर न आहे असीं केर आहियूं जो हट करे चुप करे बीरो तेज इज्जत रखो को वॾण जी कोशिश न करियो जी बबलू साईं साईं तव्हां पंहिंजे पुटनि खे इहो सभु वॾनि सां बदतमीज़ी कई वञे तव्हां हुनखे चओ त इज़त सां ॻाल्हाए बाबा ॾिसे पियो बसि करे हिम्मत त ॾिसे केड़ा तुल्ला ताल बाबा इजाज़त ॾे हींअर ई दफ़न करे छॾियां पुट खणी छॾियोसि पंहिंजे मसइले खे ॾिसो सुठो इहो त वॾे रुपया थी अचे असांखे वॾे रुपया तुंहिंजी मजाल कीअं थी मुंहिंजे चवण खां पहिरीं तो चयो साईं अकल खां खारिजा मीटर तेज़ न करियो मसइले खे ॾिठो वेंदो ऐं तव्हां ख़ामोशी सां हलिया वञो असीं छो वञो तुंहिंजी मजाल कीअं थी मुंहिंजे चवण खां पहिरीं तो चयो वीचारो अकल खां खारिजा व्हाट इज दिस भला अखियूं फाड़े ॾिस छाबो घड़ी लड़े बीबी सही सी भी ए दस गेट ठुक ठुक वो करे के रहा दिस वाला और के रहा ए साहब बदल वाला के रहा हां चे मोकलिए जो ना से भी हवा बंद थी गई बुधायो ओबीजा साहब असांजे मथां जेके कोठ वारा ज़ालिम ज़ुल्म पिया जिन असांजी हर ॻाल्हि ऐं शयुनि ऐं मसइलनि ते कब्ज़ो रखियो आहे अच्छा इहो ॿुधाए छॾियां तव्हां उन खां कुझु अहिड़ो कयो त कोन आहे न या तव्हां उन खे कुझु सम्झाइण जी कोशिशि कई हुजे अच्छा पोइ माना तव्हां माना रिपोर्ट छा था लिखायो तव्हांखे इहो त चवां तव्हां कानून जा हथ ॾेखारियो कानून जा सही आहे असीं तव्हांजी ॻाल्हि रखंदासीं पर क्या तव्हांखे एतिरो चई थो ॾियां त तव्हां हुन खां फ़ासिलो रखो सही आहे सही आहे सही बोल जुदा या खफा खुदा है दुआ ऐसा हो नहीं यार बुधाए छा सा पिया खुलो यार बुधाए छा सा पिया खुलो वरी सवेरे जी यार तव्हां मां दोस्ती जो सफ़ाई कदर सफ़ाई भी हलो तव्हां मूंखे ॿुधाए ॻाल्हि तव्हां लिकाए रहिया आहियो तव्हां ॿुधाए न तव्हां हींअर तव्हां वञा थो यार ऐसा ले भाऊ वॾे का मस्करी करी हेड़ी काज न समझी कुछ ॾींहंनि खां ॾिसी रहियो आहियां तव्हां मूंसां ख़राब करे रहिया आहियो का दोस्ती में शक पियो करी दोस्तो अच्छे कपड़े ते दाग साफ साफ नज़र ईंदा आहिनि यारा हमारा शक पियो करी ॻाल्हि साम ॻाल्हि नाहे तव्हां मां मूंखे गद्दारी जी खुशबू अची रही आहे तुझी मजाक क्यों थी गद्दार चवण ते छा थियो भाई में अञा तेल विझण जी कोशिश न करियो तो यार दोस्ती में सुठो कोन कयो कावड़ तो करे मारो ज़िद्दी छोकरो है वही धूड़ पा पांबा हलो अरे दोस्त है दोस्ती है कदर करियो हल हलो तू पाजे घर में आप घर में सबसे कब घर आई गर्मी में होता है साफ अच्छी
ॾाढो तो ॾाढो थी तूं छा थियो आहे तूं ॾाढो तो थी असां ठीक है जो कोन छॾींदे हले मात हां सबर करियो तुला तुंहिंजी मज़ा न छा तो असांजी ॻाल्हि कानून हथ में पइजाई ऐं मूं तव्हांजी सुठाई लाइ कयो हा वाह असांजी फिकर तो करी क्या तव्हांजी मसइले जी भलाई लाइ पुलिस जो वियो उन्हनि खे सभु कुझु ॿुधायो अरे वो तो सब कुछ ॿुधायो हा तो ये सही न कयो हुनजो नुक़सान तोखे भरणो पवंदो तव्हां वॾे साहब खां ॻाल्हायो सिंधी में चवणी मशहूरु आहे जहिड़ा कांग तहिड़ा बचा देता हूँ ॿियो लगाए हल खत्म थी वियो दुनिया में टाइम आहे खत्म थियण में ये पतो न पंहिंजे हथां त ॿियो जाओ हलो तलवारों पे सर बाबा वार दिए बाबा छा थियो अंगारों में जिस्म के? जलाया है बाबा अब जाके बाबा कहीं हम बाबा ये केसरी रंग सजाया है असीं ज़िद में ज़िद करे आया आहियूं पुछां हुई छा पियो ॿुधां बाबा जेको पाण विच में मिलियो न हुन पंहिंजी ॻाल्हि पुलिस तक पुॼाए इन करे असां ज़िद में ज़िद कयो आहे हिनखे मारे छॾियो आहे असां तो हुनखे चइबो आहे ज़िद में ज़िद कर बिल्कुलु आई सची पिया चओ जी बाबा पोइ असीं कोर्ट में ॻाल्हायूं अॻियां साबित करे ॾिठो अथई मुंहिंजा पुट आहियो हाणे जेको बि करिणो आहे मां पाण कंदुसि ठीकु आहे ठीकु आहे। को बि अहिड़ो कदम न खणी आहे जेके माण्हुनि खे पासे आङुरियूं खणणियूं पवनि सही आहे बाबा जेको तव्हां चाहियो अचो ए बाबा जो पुटु वॾो घर वॾी दिलि करे अहिड़ो सभिनी ॾींहुं अचणो आहे असीं तोसां गॾु आहियूं हलो देर न करे खबर है हवाले करो खुशी के पल कहाँ ढूंढूं शरीक न करायो या उम्मीद हुई तव्हांजा दोस्त मूंसां ईअं ई करे सघनि था पर अफ़सोस ॿुधाइण जी त घणी कोशिशि कई पर तुंहिंजी नाराज़गी में नंबर ई बंदि हो तव्हां मुंहिंजी उमेद ते हींअर ई पाणी करे छॾियो दिलि थी चवे त हींअर मां हथ कढी हलियो वञा हालात खे ॾिस ॾाढी कावर न कर पंहिंजूं ॻाल्हियूं मूंखे न ॿुधायो ऐं हींअर थो हलियो थो वञा निशान सा वक्त भी यहाँ है बाबा पाणी पीअंदा बाबा दिलि थी करे अहिड़ी चिमी ॾियां ख़ुशी पियो लॻे बाबा चुमी चढ़ाए न हिकिड़ी माशूक खां साईं अमरे चुराई ऐं छा पियो ॿुधां सही बाबा अहिड़ी का ॻाल्हि न आहे ए मजाक में कर हिनखे लड़की पटाई बाबा बुतरी ते जड़ कर टक चाणो नो गड़े ए भाई डायरेक्ट सेले गदा बाबा सही त ना हूंदी है ॿुधाए कहिड़ो मामा कमु कहिड़ो हूंदो पाणी पीअण लॻे चुराई तुंहिंजो इख़्लाक़ आहे बाबा मूंखे उन जा वधीक लॻी आहे तोखां साह थो वञे कहिड़ी मज़ाक
जेके कासिम ऐं फुल जा पुट के मक़ाम ते पढ़ी रहिया आहिनि ऐं वे पढ़ी के मक़ाम ते पहुचनि त तव्हांजो नुक़सानु आहे। हाँ सही तो चई। हाँ हाँ बाबा सही तो सही है। वॾा मुंहिंजे सोच में इहो आहे त तव्हांखे उहे पंहिंजे हेठि करण जी कोशिशि करे रहिया आहिनि। लेके दे यार ब्याह करे वञे त रांदर करे यही लगे तेरे दियो चलो। ऐं आउं उन्हनि सां गॾु हलियो आहियां, उन्हनि जा इरादा तव्हांजे लाइ सही न आहिनि। हिंदे इरादा सही तो चवे मूंखे इजाज़त ॾे हींअर हींअर हुनखे मारे छॾियां। भाऊ थधो थी गया पाण घर माण्हू बिजंदो। हा हा हर माण्हू हुनखे जिजंदो आहे, हर माण्हू चए थो त हे वॾेरा सफ़ा खूनी आहिनि। बाबा की सुभाणे था हुनजे इरादनि ते पाणी विझूं। हा बसि सही आहे, मूं तव्हां ते छॾियो, तव्हांजे हथनि में आहे। या माशाअल्लाह। फिर बाबा तोखे जा दो। दोस्तो मूंखे बाबा जे कातलनि जो बदिलो वठणो आहे। इहा मुंहिंजे सीने में बाहि थी भरे बाहि। त हली उन्हनि सां ॻाल्हायूं जे होॾां होॾां थिया त हलो फलान तकड़ न करे, तकड़ कम शैतान जो, मुंहिंजो मञो त फलान थोरो सब्र रखो। न न मूंखे पंहिंजे पे जे कतरे कतरे जो साहु वठणो आहे। लव था करियो। भाऊ बचाए चोरी चले भाऊ बचाए कहाँ गरज की वही बुढ़ी मरा आंगरो आना तो आओ अच्छा सबर कर उतर पे हटा हल इहो ख़तम थी, हाणे वरी हुन ॿिए खे ॾिसी वठंदासीं। अॼो नी कञरनि खे हाणे मूंखे दिलि खे सुकून मिली वियो। करे के मारे जा ॿिए खे अञा सुकून मिलंदो दिलि में, यादि रखिजे। अहिड़ा तो वरी बान साण मार्च करे ऐं चुप करे वेह ते। बाबा हो भला रिश्ता केर था अचनि? अचनि जे विच में चुप न ॾिजे ऐं मार्च करे वेह, न त हल घर अंदरि। मसले जो छा कयो? मूं सोचियो आहे त अमी असां खां जुदा थी विया आहियूं। हा हा वरी ॿियो छा? हाले कीधी तो विच में ॻाल्हायो साईं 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 खपे जो अकल लगा खार। वाह छाजो अरे ॾाढी ॾुखी ॻाल्हि खणी आहीं। छाजो वे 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 छाजो छाजो जो छा तूं वहीं पियो छाजो तूं रोए कोन पियो, तूं मुंहिंजे शी पुट ई तूं अॼु छा थियो तोखे? ओ भाई बात जाहिद जाहिद तो पुट मुझे बा छा थियो ताईं तोखे? ओ पंज छह टे ॼणा गुंडा नहीं मारो वो टे दोस्त हुआ पाण में याद है उन ॾींहुं पाण हिकिड़ो उन्ही जो दोस्त आयो वो दोस्त उन्ही सां सलाह में वो पाणी ॿिन्ही जी गेंगूं आहिनि न पा ॿिन्ही गेंगुनि खां पाण में उड़ाइण थो चाहे असीं नुमाया वण उहो बाग़ में वेठा ऐं उन मथे असीं वेठा हुआसीं अने हेठि सलाह बि पाण में कई सॼी सलाह असां ॿुधी असां टुक ॾेई लहियासीं नुमा असीं जीअं नुमा टुक ॾेई लथासीं असां चढ़ी विया ऐं जाइता खे झलो उन झलो आउं हथ कढी भॼायोसि पोइ जेकी उन मारे छॾियो मूंखे ॾाढो ॾुख तूं पंहिंजे भाउ खे हिन वक़्त में जॾहिं भॼी विया तो बदिलो कोन वरितो ऐं ठल्लो तोखे शींहुं सम्झंदो हुउसि तूं पंहिंजे खानदान जो नालो मिटी में मिलाए छॾियो मूंखे तो मां इहा उमेद कोन हुई हुनखे चइबो आहे चरियो पर अफ़सोस थियो त पंहिंजे भाउ जो ऐं तूं ईअं सोने उन वक़्त में जॾहिं भॼी वे ऐं
उन्हीं माता की ने मुके मेरा यह इजाजत देता उन्हें खत्म करे सही जिंदगी लाए बैठा वे आई सोचण ने अॻियां छा करणो मां त मूंखे अंधो करे छॾियो मूंखे यार पंहिंजे ते छॾे ॾियो ओ ॿुधायो यार हाणे छा करी पाण पहिरीं हिकु मुठ जी हुआसीं ऐं हाणे हथ जी आङिरी आङिरी वांगुरु थी विया आहियूं पुट आङिरी में छॾ ॾिसो ही हिकिड़े कंहिंजो मोड़े वञे थो हाणे आउं मुठ पुरियां थो हाणे मूंखे वञी ॾेखारे पोरो ही पर ताक बस हाणे यार मीटर तेज न करियो असीं अवां छो गॾु थियो तव्हां असां सां गॾु थियो असीं वॾे रुपया अव्हां खे था ॾियूं गॾु थी हिकु मुठ वांगुरु रहंदासीं पंहिंजी हिमत जो नालो रहंदो मजा कीअं थींदो मुंहिंजे चवण खां पहिरीं अमी भले गॾु थी वञो पर आउं हिन जुर्म जी दुनिया मां थकिजी पियो आहियां तव्हांजो साथ ॾिनो त मूंखे बि हुन दाइद वांगुरु मौत जो मज़ो चखणो पवंदो इहो त आउं तव्हां खां परे थी सचो माण्हू थी रहां हले हले ज़रूरत कोन्हे ए सुनियो ना पियो हले त हले वधीक न ॻाल्हाए तेरी बाबा इजाज़त वठंदो इजाज़त ई अरे हले ढूंढे घर किथे वारनि खां ॿुधो आहे त कूड़ो वारनि जा पेर न आहिनि हूंदा यादि रखजा इहो नंढो ई कमु ॾिसो असीं जिन पेरनि ते बीठा आहियूं असां ॾाढो बची रहियो आहे ऐं नफ़रत मां कुझु बि न वरंदो न तव्हांखे न असांखे ऐं वॾे रुपए पंहिंजे धीउ जो ख़्वाबु आहे उहो बि पूरी थियणी आहे ऐं इहा वॾे रुपए असां तव्हांजी ऐं असीं पंहिंजी ग़लतियुनि खे मञूं था ऐं महिरबानी करे असांखे जेके बि असीं ग़लतियूं हुते माफ़ कयो चलो ठीकु आहे वॾे बि भले तव्हां हसी गॾु ईंदव हाणे असांखे वॾेरे बि न खपे बसि तव्हां सां गॾु ई हिकु ॾींहुं त लाज़मी मरण जो त ॾींहुं त अचणो आहे अॼु असीं ऐं सुभाणे तव्हां सोच में पण समझा दोस्तन को आंजे कंदा ये गुच्ची अरमानी पिछे रोल दी जवानी चेक कर दी बरंडा वाले टैग नी आज दसा तेनू सोहणीए नी फैशन की हुंदा तेरे यार दा त वखरा स्वैग नी ओ काला कुर्ता पजामा 350 साथ लोग मूंखे छला पिया मारियो छा जो ग़लत कयो यार एकान सफ़ा ग़लति कयो न पा को बि ग़लत न कयो न पाण ग़लति कयो आहे जेकॾहिं हू भाड़े लाइ न एहसान खे वच ॾेई आहे त एहसान खे त ख़तमु करे छॾींदा सही थो चूं यार सही थो चूं पाण दोस्त आहियूं त पाणखे दोस्ती निभाइणो घुरिजे सही हाणे एहसान खे साथ ॾियणो आहे न त उहो एहसान खे मिटाए छॾींदा न त पंहिंजी दोस्ती बर्बाद थी वेंदी पोइ कावड़ छो कई पंहिंजो त को बि ॾोह कोन हो न हल त हलो न त वीचारे खे मारींदा पाण खे दोस्ती एहसान ॾियणो न त वीचारो हलो हली दोस्तों ॿियो हाणे ग़लति कदम न हलाइणु घुरिजे तव्हांखे पाण हो हाणे ज़ालिम माण्हू तव्हांखे पुलिस सां हली ॻाल्हाइणु खपे ऐं उन सां गॾु हलियो सफ़ा ज़ालिम आहिनि हलो हलो पुलिस हलो अचो माना यार पंहिंजो बंगलो किरायो हाणे चक्कर वञण गर्मी आहे तूं डंडो त झल सफ़ा गर्मी तूं पाणी को बे अला केरु अचनि पिया अचो अचो अस्सलाम वालेकुम अवां सां गॾु जी साईं बिल्कुलु असां सां गॾु आहे या सचो थी वियो तव्हां हिनखे नथा सुञाणो हिनजो खून सफ़ा गुनू आहे ही सफ़ा कूड़ो माण्हू आहे तव्हांखे पसां थो चाहे न सूबेदार हाणे सुधरी वियो आहे असांखे पको वाइदो हाणे असां सां बिल्कुलु दोस्ती में गॾु थी तव्हां उन्हनि खां ज़ालिम खां छो लुटा उहो सभा ज़ालिम ज़ुल्म करनि पिया तव्हां उन्हनि जो साथ छो ॾियण था चाहियो
हाँ उन्हनि जो साथ इन करे ॾियणु चाहियां थो त हे हक़ ते आहिनि ऐं हुननि ज़ालिमनि हिननि ते तमामु घणा ज़ुल्म कया आहिनि। अच्छा पोइ तव्हां हक़ ते पेर रखनि था चाहियो? जी हा। अच्छा तव्हीं ॿुधायो छा था चवणु चाहियो? असां इहो बसि चवण था चाहियूं त हिनजे पीउ खे मारियो वियो, बेगुनाह रहम हुनजे पीउ खे मारियो वियो, हुनजो बदिले में असीं हिननि खे ढोड़ायोसीं त हिन अची असांखे ख़बर तो ये मूंखे ॻाल्हि न पइजे? तव्हांजी ॻाल्हि पहचान खां अॻु में ई असांखे उन हमला अची कया। मूं वटि तव्हांजो दोस्त आयो हो जेको एहसान नालो आहे छा? हा हा हू आयो मूंखे सॼी ख़बर करे ॿुधाई त मुंहिंजे दोस्तनि ईअं कई आहे, मुंहिंजे दोस्तनि थोरा मूंसां ईअं कयो ऐं उन्हनि सां नाराज़ थी वियोसि त पोइ मूंखे इन जी सॼी ख़बर आहे। उन जेका ज़ालिम आहे न उन्हनि अवां दोस्तनि ते ज़ुल्म कया, उहो एहसान खां उहो बर्दाश्त न थियो। अवां जी दोस्ती जो हुनखे क़दुरु हुओ त एहसान माना अवां जी भलाई लाइ मूं हुनखे चयो त तव्हां थोरो सब्र रखो ऐं अक़ल सां कमु वठो, तव्हां हिनखे ॾिठो बि न। एहसान तव्हां सां गॾु न आहे, अलाए किथे आहे? सूबेदार उहो त असांखे टुटी वियो आहे, तंहिं करे तव्हांखे दोस्ती जो क़दुरु न आहे। बस असां खां ग़लती थी, असीं नहीं मैं तू कौन समझी सके छा ले चवण असां खां हाणे दार थी वियो आहे। ए ग़लतियूं हर माण्हू खां थींदियूं आहिनि, इंसान ख़तम जो घर आहे। तव्हांखे ग़लती थी या हुन खां ग़लती थी? बराबर मूंखे हुन सभु कुझु ॿुधायो, हुन खां ग़लती थी आहे, तव्हां खां बि ग़लती थी आहे, तव्हां दोस्ती जो क़दुरु वञाए छॾियो। चइबो दोस्ती हुन आहे हर मुश्किल वक़्त में कमु अचणु। तव्हां मूंखे हुनजा सचा दोस्त लॻो ई नथा। हाँ बस असांखे साथ ॾियो, बाक़ी एहसान जी ख़बर अथई? न दादा तव्हां वटि आया आहियूं, बता हुनखे मारे न छॾी। मारे छॾी? इन ज़ालिम जे हथ में आहे? जी सर। तूं वञी त ॻोठ फेरो हणीस। शाबाश। सही आहे। तूं छा करणु चाहियो? मारे छॾी हल त पाण सभु गॾिजी हलूं। मुंहिंजी ॻाल्हि ॿुधो तव्हां हाणे पंहिंजे घर हलो, फ़िलहाल असीं हुनखे ॾिसी था वठूं। जे हेॾा होॾा कयूं त तव्हां सां असांजो राब्तो रहंदो। सूबेदार असीं कीअं झुकी विया, असांजा दोस्त मुश्किल में बि असीं झुके वेठा हुजूं था। न ॾिस पोइ ज़ालिमनि खां तव्हांखे को कुझु नुक़सानु थिए त वरी बि तव्हां सचा माण्हू, असांजे ॻोठ जा सचा माण्हू, तव्हां ॾिसो आउं हुनखे थोरी सुधारण जी कोशिशि करियां थो त या त हेॾा होॾा कयूं त जेल कानून जी आहे, सही आहे। दोस्तीअ जो माना क़दुरु रखिजांइ, दोस्ती खे विसारिजांइ न। मूंखे ॾाढी ख़ुशी थी, महिरबानी सही आहे। तव्हां उन जो साथ छॾिजा न ऐं उन जी कोशिशि कजां, कोशिशि कजां त उहो बि सुधरी वञनि। हा चक्कर हणी आहे ॻोठ में किथे कनि, मूंखे लॻे उतां करे यार मूंखे चई उतां करे वेंदो एहसान हल त हलूं। तव्हांखे छा कई अमी, मूंखे छो था मारणु चाहियो? तो असां सां धोखे करण जी कोशिशि कई आहे। छो त असांखे इहा ख़बर पई आहे जॾहिं खां तव्हां असां सां मिलणु आया हुआ उन खां पोइ इहो वाक़ियो थियो आहे त मुंहिंजे पुटु ज़ाहिद जो अहिड़ो को माण्हू ई कोन्हे जेको असांजे घर में जा असांजे उतां किथे वेही करे असांजी का ॻाल्हि ॿिए माण्हू ते पहुचाए। तूं हिकिड़ो वाहिद शख़्स जेको आयो ऐं उन खां पोइ असांजो ॻाल्हियूं ॿाहिरि माण्हुनि ते असांजी दुश्मन ताईं पहुतियूं ऐं उन सां इहा ग़लती असां कई जो असां सॼी रिपोर्ट तव्हांखे ॿुधाई ऐं तूं असांखे पंहिंजूं ॻाल्हियूं ॿुधाए करे ऐं असां मूं पंहिंजो पुटु पंहिंजे हथनि मां विञाए छॾियो सिर्फ़ु तव्हांजे धोखे जे करे। हा तोखे दोस्तीअ में मौत जो मज़ो चखणो पवंदो। इहो सिर हिकिड़ो छा, ऐं हज़ार अहिड़े दोस्तनि जा सिर घोरे छॾियां। डायलॉग कहिड़ो थो लॻे? अक्षय कुमार जो डायलॉग आयो आहे, रशीद राजा जो। ॿ टे धका हणो बस हलाए जो हाणे खणोसि झटका मज़े मथे खणोसि ऐं ॾंदनि जो फस्कारो करियो।
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे मुझे खाक से उठा के मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के हेलो बैठा दिया पलक पे वालेकुम सलाम। मुझे खाक अच्छा, से अच्छा। उठा के हाँ आओ बैडमिंटन में पूजा तो को मैंने तो खुदा माना याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना जल्दी जल्दी अस्पताल पे चल तेरे जैसा अब थोड़ी देर से हालत हम बाकी में तू बचा कहाँ ऐसा याराना मारो रखली छो गयो टीकाने जो प्रेम मारो आवरी ने पुट मारया असांजो पुट बदलो छो दे असांजो हक है बदलो करण आई सूबेदार साहब हिया असा कानून वडे रायो वडे दी एसी में जेल में बंद करना है हेड़ा मोचर जी यार एड़ी खल लाई याद दे आओ मुर्साया ना आओ खबर न हुई पे असां सूबेदार ॿुधायो असांखे खाना पीना साथ है मरना जीना साथ है खाना पीना साथ है गैंग जो मानू कातिल मानू असां माने कीअं गॾु रखियो बाबा वह या सुधरी विया या समझी विया ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे मेरी जीत तेरी हार मेरी हार सुन मेरे यार तेरा गम मेरा गम मेरी जान तेरी जान ऐसा अपना प्यार जान पे भी खेलेंगे तेरे लिए ले लेंगे जान पे भी खेलेंगे तेरे लिए
पंदान से गाल में ईंदो आहे। छा तू झंडा मेरा करे असां इलाके में पंहिंजे दोस्त जो बदिलो वठण आया आहियूं। तो तवे खबर न यार अवर लाइक अवर यस चाहे लेका पाणी बोड़ींदो आहे ॿाहिरि साड़ींदे आहे जब दोस्तली थाड़ेल धक्कणी मारींदो आहे। तो सही तो चे आड़े गुल्लू आ आउ छा करया नी बदिलो करे तो या तो दुखन कोन जाते दुख का ॾाढो मारियो ताली बदलो राठो बाती बिलाल होते हुई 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 मोजरा दादा का दादा अल्लाह सदा नहीं बस अच्छो हलो चोगे छा मोतो मजो चखणो आ की पवा लग गए तो असां के मोतो जो मजो ना है चखणो हमारे चखणो है गाल याद रखे वडेरा हाणे असी दोस्ती में कुर्बान थियण ला तैयार आहियूं बच्चे तक पहली खबर है जी गाटो ते सीना भरियो ना अरे हां तो जीवा हां सिर्फ यार जिंदगी का बेहतरा सीख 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 जिंदगी का बेहतरा फेक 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 जिंदगी का बेहतरा तू खेल ले जिंदगी का बेहतरा तू खेल ले सीख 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 जिंदगी का बेहतरा फेक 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 जिंदगी का बेहतरा तू खेल ले जिंदगी का बेहतरा तू खेल ले सीख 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 जिंदगी का बेहतरा फेक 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 जिंदगी का बेहतरा तू खेल ले जिंदगी का बेहतरा तू खेल ले किसकी झुमके चाटेगा किसका ध्यान तू बांटेगा किसको सलाम ठोकेगा किसको मुक्के से रोकेगा तू लटक झटक के उठा के फायदा उठा ले मौके का तू लटक झटक के उठा के फायदा उठा ले मौके का तू बढ़ते जा नहीं होगा मारे तू चौकते जा अफसर को झूठे मार के तू बढ़ते जा ये लड़का तो समाचार पे खड़केगा तू खड़केगा ये टीवी वाले दीवाने बड़बड़ करना इनका काम है लड़कर बनना तेरा काम है उड़ते जा उड़ावे जो भी सामने छुड़ाया तेरे हाथ से मौके पे ही 6 फुट अंदर तू गाड़ ले मेरे हाथ पे
बाजे हाणे तोखे ख़बर पई त ज़ालिम जो ॾींहुं ईंदो आहे असीं दोस्ती में जान कुर्बान करण लाइ तयार थी वेंदा आहियूं हकीकत है तू खुदा की है रहमत जरा जरूरत है तू हकीकत है तू उन्हीं सभिनी खे मारे मात कयोसीं रहमत जरा मेरी जिंदगी का पहला सपना मत रख हाथों से हुआ मेरी जिंदगी की पहली झलक यही तो करे जिंदगी का पहला सुट्टा तेरे हाथों से हुआ मेरी जिंदगी की पहली बोतल तूने ही खोली थी तेरी मेरी दोस्ती तेरी मेरी दोस्ती दिल का दरिया बह ही गया इश्क इबादत बन ही गया खुद को मुझे तू सौंप दे मेरी जरूरत तू बन गया